side. नेता जी खड़े हैं। आ देखा पापा। चलो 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 चलो। गुड मॉर्निंग एवरीबॉडी। आगे जाके बताते हैं क्या चल रहा है। अब ये पहले ही लेट है। अच्छा ए लौंडा हमारा जा रहा है आज। ईशान कहाँ जा रहा है आज तू? फिर आज हमारे ये मेरे चाचू का बेटा, आज इनकी एकेडमी ओपन हो रही है अपनी, और उसका आज फर्स्ट मैच है और उसमें हमारा लौंडा खेल रहा है पहला मैच, है ना ईशान? पहला मैच ये खेल रहा है। और मेरे पापा चीफ गेस्ट बने हैं और मेरे फुफड़ जी वगैरह गेस्ट ऑफ ऑनर बने हैं। तो अभी बस हमने जाना है, सारे लेट हो गए हैं बहुत ज़्यादा, 8 बज गए हैं रात को। ये लोग मटर कश्तियाँ करते रहे बहुत ज़्यादा, ठीक है। कितने बजे सोए हम रात को? मैं तो सो गया था भाई 1:30 बजे। हाँ तो मैं भी तेरे साथ ही सोया हूँ। अब लेट सोया। क्यों? मैं क्या कर रहा था? पता नहीं क्या कर रहा था, बच्चों को। मैं भी साले तेरे साथ ही सोया हूँ 1:30 बजे। मैं सो गया था जल्दी से। तो मैं भी इसके साथ 1:30 बजे सोया हूँ। और रात को गर्मी तो नहीं लगी यार? नहीं, पानी सो चुके थे। चलो ग्राउंड में मिलते हैं। रेडी हो रहे सारे, रेडी। कोड़ा कोड़ा जा किधर हो? की ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਤਾਂ ਨਹੀਂ ਪਾਤਾ ਕੁਛ? ਉਹਨਾਂ ਨੇ ਕੋਲਡ ਡਰਿੰਕ ਦੇ ਨਾਲ ਪੀਣੀ ਹੈ ਨਾ। ਚਾਹ ਨਾਲ ਅੱਗੇ ਤੋਂ ਮੇਰੇ ਤੋਂ ਆਸ ਨਾ ਰੱਖਿਓ। ਲੱਗਦਾ ਕੋੜਾ ਕਿਉਂ ਹੋ ਗਿਆ? ਆਖਰੀ ਆਫਟਰ ਟੇਸਟ ਆ ਕੋੜਾ। ਆਫਟਰ ਟੇਸਟ ਚਾਹ ਦੀ ਯਾਰ? ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਇਹ ਤਾਂ ਰਾਤੀ ਲੈ ਕੇ ਮੰਗਵਾਈ ਆ ਅਸੀਂ। ਉਹ ਯਾਰ ਆ ਪੀ ਕੇ ਦੇ ਯਾਰ ਘੋਟੇ। ਦਸ਼ਾ ਪਾ ਕੱਲ ਗੱਡੀ ਚ ਕੀ ਹੋ ਰਿਹਾ ਸੀਗਾ? ਦਰਸ਼ਾ ਆਪਣੇ ਪੂਰੀ ਰੱਖੀ ਬਰਾਬਰ। ਆਸ਼ੂ ਬੂਆ ਨੇ ਪਹਿਲੀ ਸਾਰੇ ਨੂੰ ਕਿਹਾ ਹੋਇਆ ਸੀ। ਰੈਡੀ ਸਮਾਨ ਸਰ? ਹਾਂ ਯਾਰ ਰੈਡੀ। ਸਪੀਚ ਦੇਣੀ ਤੁਸੀਂ ਅੱਜ? ਨਹੀਂ ਯਾਰ, ਦਵਾਈ ਖਿਲਾਉਂਗੇ ਤਾਂ ਹੀ ਆ। ਅਜੇ ਤਾਂ એનર્ਜੀ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਮੈਨੂੰ ਲੱਗ ਰਿਹਾ ਤੁਹਾਡੇ। ਬਹੁਤ ਬੁਰਾ ਹਾਲ ਯਾਰ। ਨਹੀਂ ਖਤਮ ਹੋ ਗਿਆ। ਚਲੋ ਕੋਈ ਨਾ, ਤੁਹਾਨੂੰ ਤਾਸ਼ ਖੇਲ ਕੇ। ਕਿੰਨੇ ਉਹ ਡੱਪਰ ਐਸ ਕਿੰਨੇ ਪੈਸੇ ਦਿੱਤੇ ਰਾਤੀ ਤੁਸੀਂ? ਦਿੱਤੇ ਹੀ 300-400 ਦਿੱਤੇ ਹੋਣਾ। 300-400 ਤਾਂ ਹਾਰੇ ਕਿੰਨੇ? ਹਾਰੇ ਕੁਝ, ਜਿੱਤੇ ਹਾਰ ਲੱਗੀ ਹੈ। ਜਿੱਤੇ ਦੀ ਗੱਲ ਕਰ, ਤੂੰ ਹਾਰੇ ਦੀ ਨਾ ਕਰ। ਹਾਰੇ ਵਾਲੇ ਖੜੇ ਨਹੀਂ ਅਸੀਂ। ਹਾਂ ਚਲੀਏ, ਚਲੋ ਹੋ ਗਏ। ਚਲੋ ਚਲੋ ਚਲੋ। ਹਾਂ ਕਿਆ ਕੈਸੇ ਹੈਲੋ ਕਿਆ ਭੁਪਿੰਦਰ ਅੰਕਲ ਆਪਕੇ ਸਾਥ ਗਾੜੀ ਮੇ ਜਾ ਰਹੇ ਹੈ ਨਾ? तेरा ब्लॉग बना रहे हैं कुछ? पूछ रही हूँ मैं कुछ। ओके ये डालना रजवा दर्शन वापस ने डीजल से टीशर्ट भाई मैंने लगा फिर नैन भाई घूम गया ये लग दी नहीं देखियो हमने नैन भाई वो पता है क्या ये सुबह सुबह है ना स्टोरी बिल्ड अप कर रहे थे हमने किसी को जैसे वो जो इसकी डेथ हो जाती तो हमने वो करते नहीं है ना तो पानी के पास ये सुबह सुना रहे हमारे हमारे लड़की की डेथ हुई वो हमारे ना कॉटेज के वहीं रहती है और उससे पहले रात को हमारे हम तीनों सोए नहीं थे तीनों के एकदम से
ਰਾਤੀ ਮੈਂ ਇੰਨੇ ਡਰਾਏ ਨਾ ਇੰਨੇ ਡਰਾਏ ਮੈਂ ਚੀਕਾਂ ਕਢਾਈਆਂ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਪੂਰੀਆਂ ਉਦੋਂ ਜਦੋਂ ਮੈਂ ਪਿਛਲੀ ਵਾਰੀ ਆਏ ਸੀ ਤਾਂ ਨੇਹਾ ਦਾ ਮੁੰਡਾ ਪੁੱਠੀਆਂ ਪਿੱਛੇ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਕੇ ਉਹ ਇੱਥੇ ਆਏ ਹੋਗੇ ਉੱਥੇ ਜੜੇਲਾ ਉਹ ਵਿਚਾਰਾ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਵਿਚਾਰੇ ਨੂੰ ਗੈਸ ਹੋ ਗਈ ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਤਾ ਕਿ ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਉਹ ਯਾਰ 5 ਮਿੰਟ ਰਹਿ ਗਏ ਚਲੋ ਉੱਠੋ ਬੈਠੋ ਤੁਸੀਂ ਬੁਆ ਮਨੂੰ ਮਸੜ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਬਹਿ ਜਾਓ ਯਾਰ ਉਹ ਕੁੱਤਾ ਬੜਿਆ ਵਿੱਚ ਹਾਏ ਹਾਏ ਬਾਹਰ ਕੱਟ ਸਾਰੇ ਵਾਲ ਲੱਗ ਜਾਣੇ ਅੜੇ ਮੈਂ ਦਰਸ਼ਨਾ ਪਹਿਲਾਂ ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਯਾਰ ਕਿੱਧਰ ਕੀ ਮੇਰੇ भाई जान हेलो बहुत लोग देखने आए हैं तेरे को बता दियो कि तू क्या है थोड़ा इज्जत रख लेना है हाँ थोड़े रहना दो छक्के ही मारनी बस बाकी तेरे तो ज्यादा उम्मीद नहीं है सानू इंटरव्यू तो नहीं ले रहा मेरा पर्सनल इंटरव्यू ले रहा हूं तुम्हें तुम्हारा आने वाला यार मुझे शाय करो कप्तान का तुम कर रहे हो बाहर चलो सानू हैसियत हुई है इदां दे कि चलो साडे फादर दा नाम अमर अंदर आवे तो मेनू भी लग्गिया ਅਸੀਂ ਉਸ ਮੁਕਾਮ ਤੇ ਪਹੁੰਚ ਗਏ ਮੇਰੇ ਫਾਦਰ ਨੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਬਹੁਤ ਮਿਹਨਤ ਕੀਤੀ ਹੈ ਤੇ ਅਸੀਂ ਅਗਰ ਅੱਜ ਦੀ ਬਦੌਲਤ ਹੈ ਅਗਰ ਮੈਂ ਇੱਥੇ ਸਟੈਂਡ ਕੀਤਾ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਬਦੌਲਤ ਕੀਤਾ ਤੇ ਮੈਨੂੰ ਲੱਗਿਆ ਕਿ ਥੋੜ੍ਹਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਉੱਪਰ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਕਿ ਅੱਜ ਸਾਡੇ ਕੋਲ ਸਭ ਕੁਛ ਹੈ ਗੱਡੀ ਹੈ ਨੌਕਰੀ ਹੈ ਸਭ ਕੁਛ ਥੋੜ੍ਹਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਵੀ ਅਮਰ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਯਾਦਗਾਰ 'ਚ ਅਸੀਂ ਕੀਤਾ ਸਪੁੱਤਰ ਜਿਹੜੇ ਵੱਡੇ ਹੈ ਸਾਡੇ ਜਸ਼ਪਾਲ ਰਾਏ ਦੀ ਆ ਸਾਡੇ ਚੀਫ ਗੈਸਟ ਹੈ ਅਤੇ ਮੈਂ ਦਰਸ਼ਨ ਸਿੰਘ ਜੀ ਨੂੰ ਮੰਚ 'ਤੇ ਬੁਲਾਉਣਾ ਕਿ ਉਹ ਆਉਣ ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਨਮਾਨਿਤ ਕਰਨਗੇ ਸਮ੍ਰਿਤੀ ਚਿੰਨ੍ਹ ਦੇਣ ਲਈ ਫੋਟੋ ਲੈ ਲੈਣਾ ਰਾਏ ਜੀ ਨੂੰ ਦਾਨਿਸ਼ ਰਾਏ ਦਰਸ਼ਨ ਪੱਟੀ ਜੀ ਆਓ ਇੱਕ ਵਾਰ ਦੇਖ ਲਓ ਗਰਮੀ ਦੇ ਨਾਲ ਬੁਰੇ ਹਾਲ ਹੋਏ ਪਏ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬੀਬੀਆਂ ਦੇ ਲਾਲੀਆਂ ਬਣੀਆਂ ਹੋਈਆਂ ਇਹ ਲਾਲੀਆਂ ਵਾਲੇ ਹਾਲ ਹੈ ਇਹ ਏਸੀ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿਣਾ ਜਿਹਨਾਂ ਨੇ ਧੁੱਪ 'ਚ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬੁਰੇ ਹਾਲ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ ਹੈਂ ਆਵੇ ਯਾਰ ਲਾਲੀਆਂ ਵਾਲਾ ਹਾਲ ਹੋ ਗਿਆ ਤੁਹਾਡਾ ਠੀਕ ਤੁਸੀਂ ਕਣਕਾਂ ਵੱਢਦੇ ਰਹੇ ਆ ਹੈਂ ਹਾਂ ਕਿੱਲੇ ਕੁੱਲੇ ਮੈਂ ਵੱਢਦੀ ਰਹੀ ਹਾਂ ਕਨਾਲ हां भाई पहलो केड़ा सारे एसी हां हां तेरे गूंद कदीरे वाले चार पहलो केड़ा सारे एसी फ्रेंड हाय हाय मेरा मुंह तो क्या करना देवो फड़ो बाकी पीछे पकड़ा पीछे नहीं मैं पकड़ा दे नहीं हां ऊपर खड़ी ऊपर आप पुलिस हो जाना खुल नहीं रहा अब इधर दी फड़ा दो बर्फ पाई ना चल ठंडा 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 भैया बर्फ डाल दो बीच में ठंडा नहीं है बर्फ दो बर्फ और है कोई के बर्फ कर मेरे कपड़े उधर दी भी बर्फ कर ले बस इधर दी पवाई है इधर दी इधरों दी पवाई गरम है उधर दी जाके पाई बर्फ नहीं तो कपड़े सारे बिना गोंद के तीरे का देना मेरे को ਉਹ ਉਧਰ ਗਲਾਸ ਲੈ ਕੇ ਖੜੇ ਹੋਏ ਉਹ ਬੰਦਾ ਉਧਰ ਬਰਫ ਲੈ ਕੇ ਖੜਿਆ ਮੈਂ ਕਿ
ਕੀ ਕਰੀ ਜਾ ਰਹੇ ਤੁਸੀਂ ਪਿੱਛੇ ਕੌਣ ਕੌਣ ਹੈ ਪੀਸ਼ਾ ਤੇ ਉਹ ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਉਹਦੀ ਗਰਮੀ ਚ ਪਤਾ ਨਹੀਂ ਦਿਮਾਗ ਥੋੜਾ ਥਿੱਲ ਗਿਆ ਇਹਨਾਂ ਦਾ ਉਹ ਕੀ ਨਾ ਕਰ ਰਹੇ ਦਾਣਾ ਪਾਣੀ ਉਦਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖਦਾ ਨਹੀਂ ਹੁਣ ਸਭ ਦੇਖ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਵੱਡੇ ਅਕਸ਼ਰ ਕਿੰਨੇ ਆ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਆ ਉਹ ਦੇ ਲਓ ਉੱਪਰ ਅੱਛਾ ਇੱਥੇ ਕੀ ਲੱਗਾ ਫਿਲਮ ਰੈਸਟੋਰੈਂਟ ਆ ਸ਼ਾਪੂ ਤੁਹਾਡੇ ਬਹੁਤ ਬੜੀ ਵਧੀਆ ਅੱਛਾ ਇੱਥੇ ਦਾਣਾ ਪਾਣੀ ਮਿਲਦਾ ਨਹੀਂ ਵਾਪਸ ਨਹੀਂ ਆਣਾ ਤੁਸੀਂ ਉਹੀ ਪਜਾਮੇ ਨਾਲ ਟੋਪ ਕੋਟਨ ਦਾ ਪਾਇਆ ਨਾ हमारा बॉलिंग डालता हुआ अबे तेरी सी है टॉपी हाय हाय बाय हाँ जी वो खड़े शान वो आप बीच में आ रहे हो व्यू के तू आगे चल जा तो ले फिर मेरे को दिख भी नहीं रहे वो रहे दिख रहे सबसे ज्यादा वेट तो इंसान भैया का हो रहा है कब आएंगे इधर ही देख रहे हो ਜਾਨ ਕਿੰਨੇ ਰਨ ਮਾਰੇ ਅੱਜ ਜਾਨ ਕਿੰਨੇ ਰਨ ਮਾਰੇ ਅੱਜ ਮੈਚ ਮੈਚ ਕੀ ਸਮਾਪਤੀ ਹੋ ਗਈ ਔਰ ਲੜਕੇ ਲੜਕੇ ਹਮਾਰੇ ਨੇ ਅੱਜ 112 ਰਨ ਮਾਰੇ ਹੈ ਜਾਨ 122 ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ ਲੜਕੇ ਮਜ਼ਾ ਆ ਗਿਆ ਅੱਜ ਤੇਰੀ ਬੈਟਿੰਗ ਦੇਖ ਕੇ ਪਰ ਜਦ ਮੈਂ ਪਹੁੰਚਾ ਤਬ ਦੂਸਰੀ ਬਾਲ ਪੇ ਆਊਟ ਹੋ ਗਿਆ ਤੂੰ चल यार कोई बात नहीं ठीक है अब हम रेगुलरली चंडीगढ़ को लॉग्स डाला करेंगे है ना है ना हाँ वैसा सा हिसाब रखेंगे अब हम तो जल्दी मिलते हैं अगले ब्लॉग में बाय करते शान सबको बाय बाय चलो भाई आज का ब्लॉग हम यही एंड करते हैं जो हमारा आज का मैच वाला था ठीक है इसका मैं क्रिक स्कोर डाल दूंगा ताकि किसको ये ना लगे कि मैं फेक कर रहा हूँ अगले ने 122 रन बनाए हैं ठीक है तो बाकी ब्लॉग अब आते रहेंगे रेगुलरली ठीक है चैनल को लाइक कर दो शेयर कर दो सब्सक्राइब कर दो और कमेंट कर दो
ठीक है, जल्दी मिलते हैं, ओके बाय बाय कर। ओ बाय बाय।